हमारे इस चैनल भोजपुरी जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। बोला बोला छठी मैया की हमारा ला पियरी लाइम अपना ला धोती चौमुखी दिया नजर नजर ज्योति होई तैयारी हाली देर हो तो बाटे दौड़ वाला का चली पटना के घाट दौड़ वाला का चली चली छपरा के घाट दौड़ वाले के चली अरे जोड़े कोला सूप नारियल न भूलई के बेरा सोया टाइम से आई हो अरे लइहा सब सामान पिया धोके अपना हाथे दौड़ वाले के चली बकसर के घाट दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली मोतिहारी के घाट दौड़ वाले के चली बबलू बेदर्दी पिया बांधली पगड़िया यार के घाटे होला भीड़ बड़ी बढ़िया अरे डबलू नजरिया सैया चली है अपना साथे दौड़ वाले का चली सोनपुर के घाट दौड़ वाले का चली चली गोपालगंज के घाट दौड़ वाले के चली हमारा ला पियरी लाइम अपना ला धोती चौमुखी दिया नजर नजर ज्योति होई तैयारी हाली देर हो तो बाटे दौड़ वाले के चली सालाह के घाट दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली कुदर बाधा के घाट दौड़ वाले के चली दौड़ वाले के चली छठ पूजा के बाजार हो एको को सामान नहीं मिलेगा उधार हो अरे आइल बार कर छठ पूजा के बाजार हो एको को सामान नहीं मिलेगा उधार खाल छुआ जानी कैसन हाथ
जोरा नारियल कैसे बाटे जोरा नीमुआ कैसे बाटे जानते ही बारा बाटे कितना महंगाइया हरवा से लाइल बारा कितना रुपया पैसा के टेंशन तू काहे लेते बारू कैसे किलो सेव नाशपाती देते बारू बिना बाकी करबो बाते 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 तो बताइए ना जोरा नीमुआ कैसे बाटे जोरा उखिया कैसे बाटे रुपये कोसिया कृष्णा जिया हो किनले तोहर परोसिया हेमंत हार जाई कहे नटी ना दबावो मुखिया के रेट तनी ठीक से लगावो परसा बेच तारी यार तक बाते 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 अच्छा जोरा नारियल कैसे बाटे जोरा सेवा कैसे बाटे आइल बार कर छठ पूजा के बाजार हो एको को सामान नहीं मिलेगा उधार हो अरे आइल बार कर छठ पूजा के बाजार हो एको को सामान नहीं मिलेगा उधार खाल छुओ जानी कैसन हाथे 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 अरे हाथ धो के मैं है जोरा नारियल कैसे बाटे जोरा नीमुआ कैसे बाटे हेलो का हो का कहतरू का कही रहुआ बुझात नहीं के कार्तिक शुरू हो गए परसों खरना बा रहुआ अभी ले कहता नहीं कहा अरे का बताई जानते बड़ो गंगा कंपनी के नौकरी छुट्टी मिली तबे नु आए अच्छा देखो हो सके तो छठ में आए वो सब हम नहीं के जानत रहुआ जल्दी आई सारा काम काज बा सामान सब के ले आई छठ के अच्छा ठीक बा कोशिश करते ठीक ना हई सुनी पहले से पहिले आइहा हो ए रजऊ पहिले आइहा हो चल जइहा बीतते पाराना खाराना से पहिले आइहा हो चल जइहा बीतते पाराना खाराना से पहिले आइहा हो चल जइहा बीतते पाराना खाराना से पहिले आइहा हो खाराना से पहिले आइहा हो पियऊ पहिले आइहा हो चलो जइहा बीतते पाराना
हमारा ला पियरी साड़ी हो हमरा ला पियरी साड़ी हो हमरा ला पियरी साड़ी हो अपना ला ले लेम पियर धोती हमारा ला ले लेम साड़ी हो फल फल हरिया सब बाई फल फल हरिया सब बाई बाकी बाम के चारना खरना के पहिले आई हो चल जई हो बीतते पारना खरना के पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो बबुआ के भारा घाटे उतरी आंगना में कोसिया भराई हो अंगना में खुशियां भराई हो अंगना में खुशियां भराई हो बबुआ के भारा घाटे उतरी आंगना में कोसिया भराई हो माई के कृपा होई तो रजऊ माई के कृपा होई तो रजऊ धन बरसी बन झरना खरना के पहिले आई हो चल जई हो बीतते पारना खरना के पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई केसरिया में अइले कृष्णा कई चिरैया में बबुआ विकास हो चिरैया में बबुआ विकास हो चिरैया में बबुआ विकास हो केसरिया में अइले कृष्णा कई चिरैया में बबुआ विकास हो परबिन सैया रौआ न आइब परबिन सैया रौआ न आइब त चकिया में देहब धारना खरना से पहिले आई हो आ चल जई हो बीतते पारना खरना से पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो खरना से पहिले आई हो आ रजऊ पहिले आई हो चल जई हो बीतते पारना खरना से पहिले ए जी आई कि ना चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो चल जई हो बीतते परना परना से पहिले आई हो हमारे इस चैनल भोजपुरी जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल